अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊं आहियां अब्दुल गफूर छच्छर टीचिंग लर्निंग सां गॾु असांजो लेसन में 001 पार्ट 9 बेसिक वर्ड्स एंड सेंटेंस में मां वधीक अर्ज़ कंदो हलां त जीअं मां बार बार वीडियोस में ज़िक्र कयो त असां वोकेबुलरी वर्ड्स ऐं उन्हनि वर्ड्स खे सेंटेंस में इस्तेमालु कंदासीं। त मां हर उन मां वीडियो मां वोकेबुलरी वर्ड मां हिकु वर्ड खणा थो ऐं उन ते बेसिक वर्ड्स एंड सेंटेंस उन में ठाहियां थो। असांजा सेंटेंस सिंधी, उर्दू ऐं इंग्लिश में आहिनि, त जीअं तव्हां फैमिलियर थी वञो इन सेंटेंस सिंपल सेंटेंस खे यूज़ करण जे लाइ। सो टुडे द वर्ड इज़ एप्पल एंड विल बी यूजिंग इन 3 सिंधी, उर्दू एंड इंग्लिश लैंग्वेज। तो अॼु असांजो वर्ड आहे सूफ़ एंड ॾिसूं त सिंधी में उनखे उर्दू में छा थो चइजे ऐं इंग्लिश में उहो कीअं सेंटेंस में इस्तेमालु थींदो। पर उन खां पहिरीं जिन दोस्तनि अञा ताईं हिन चैनल खे सब्सक्राइब नाहे कयो, मज़ीद वीडियोज़ जे लाइ हिन चैनल खे सब्सक्राइब करणु, लाइक करणु ऐं कमेंट में पंहिंजी राय ॾियणु न विसारींदा। दोस्त friends who didn't subscribe yet, don't forget to subscribe for more videos. Okay, if you have any suggestions, okay, please write in the comment box. Okay, if you like this video, please don't forget to click on the button, okay, red bell and likeness. Okay, so let's see, we'll be talking about today the basic word part 9 and अचो त ॾिसूं वर्ड कहिड़ो आहे। त अॼु असांजो वर्ड आहे सूफ़, जेको 3 लेटर्स ते मुश्तमिल आहे, स्वाद, वाव एंड फे, एंड जेके उर्दू में सीन, ये, बे एंड इंग्लिश में APPLE, APPLE। त सिंधी में इनखे चवंदासीं सूफ़ एंड उर्दू में सेब एंड इंग्लिश में एप। ॾिसूं त हाउ इट लुक्स। ही आहे दोस्तो सेब, सूफ़ ऐं एप्पल। हाणे ही वर्ड जेको असां पोइ हुन में वोकेबुलरी लेसन में असां ॾिनो, असां हुन में पिक कयो। हाणे तव्हां का बि शइ उन जॻह ते यूज़ करे सघो था, जेके मां वर्ड्स आहिनि उनखे मुख़्तलिफ़ प्रैक्टिस सां इस्तेमालु करे सघो था। अचो त सेंटेंस, सिंपल सेंटेंस साॻी तरह सां, ही सूफ़ आहे, ये सेब है, दिस इज़ एन एप्पल। हिते असां वॉवल आहे उन जे करे असां एन लॻाईंदासीं, AEIOU। दिस इज़ एन एप्पल, सो ही सूफ़ आहे, ये सेब है, दिस इज़ एन एप्पल। सो दोस्तों इहो हुयो अॼु असांजो वर्ड सूफ़, उर्दू में सेब ऐं इंग्लिश में एप्पल। जिन दोस्तनि अञा ताईं हिन चैनल खे नाहे सब्सक्राइब कयो, सब्सक्राइब करणु न विसारींदा। असां वरी ॿिए लेसन में ॿिए कंहिं वोकेबुलरी वर्ड सां गॾो गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह वाही। थैंक यू सो मच।